अरे दादा रे दादा, नमस्कार भैया लोग। हमारा साथे तो बड़ी बड़ी यार घटना घट गइल बा। अरे का भइल बा रे? अरे का बताई रे, भत्तार मोर टेम्पू के ड्राइवर झटका मारेला सखी। तो ये भैया लोग यही होली में कमर में तो दर्द बढ़ गइल बा। हमारा सोनिया जी के टेम्पू भले का बाड़ बा, लेकिन ओकर मशीन बड़ी बरियार बा। देह के सारा दर्द एकदम कबाड़ देले बा। हमारा तो उठलो बैठले में बड़ा दिक्कत होता। बाकी का बताई ये भैया लोग, हम तो सोनिया जी के टेम्पू पर बैठ के आ होली के बाजार करे गइल रहूँ। बाकी बाजार भले ठीक से ना भौवे, हम आके घर बीमार हो गई। सब हमार होली के मजा किरकिरा हो गइल बा। हम केंगा होली खेले में ये भैया। अरे सब केहू होली खेलता आ फगुआ के मजा लुटता। एगो हम बानी जे दर्द से मुँहतानी। मुँह ना मार वैसन भतार के पूरा देहिया जियान क देले बा मार मार के। अब उठल बा कमर में दर्दिया, तो हरदिया के छापी। हई सोनिया जी वैसन टेम्पू चलावतानी कि मत पूछी। यहाँ के तो कोनो जवाबे नइखे। हमारा तो मजा में साजा हो गई। अगर हमारा पहले पता रहित नु तो हम टेम्पू पर बैठले ना रहती।